कका, जय राम, जय राम। बेटा, जय राम। अउ सब बने बने कका, आप मन के तबीयत कइसे हे? हाँ बेटा, मोर तो तबीयत ठीक हे, तैं सुना, तोर का हाल चाल हे? हाँ कका, सब बने बने गा। का सुनाओं कका, हम पेपर वाले मन के हाल चाल ला। हम पेपर वाले मन के दरद ला कोन समझही कका? सुबेरे ले पेपर में आबे त भैया मन ह डांट डपट देथे। भाई, तुम लोग जल्दी आया करो ना यार, ग्राहक लोग चिल्लाते हैं, उसके कारण पेमेंट काटते रहते हैं। क्या ग्राहक लोग अलग से परेशान करते रहते हैं कि जल्दी लाओ, जल्दी लाओ, पेपर एक तो जल्दी आ जाता है, तो तुम लोग जल्दी आने की काम करो ना। ओखर बाद ग्राहक मन तीर जाबे तहन ग्राहक मन जोहार भेंट कर देथे। पेपर कैसे नहीं आया, इतना लेट हो गया? पेपर कैसे डालता है यार, कभी इधर पड़ा रहता है, कभी उधर पड़ा रहता है। डालना तो ठीक से डाल। हाँ भैया। मेरे घर जो पेपर आता है वही डालना, अदर पेपर नहीं डालना। ठीक भैया। कोनो जोर से खिसियाथे। अरे यार, क्या रोज रोज पेपर लेट लाता तू? ऐसे कर, तू कल से बंद ही कर दे पेपर। अरे नहीं भैया, लेट हो गया। ना ना, रोज रोज के यही नाटक है। अरे नहीं भैया, हो जाते। नहीं नहीं, तू कल से बंद ही कर दे, तू मत डाल पेपर। है ना, रोज रोज के यही नाटक है। साइकिल खराब हो गया था, कल से जल्दी डालेंगे। पेपर। अरे रुक, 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 रुक। इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। इधर आ। हाँ भैया, पेपर ऐसे फेंका जाता है क्या? पेपर में पूरा एडवर्टाइजमेंट भरा रहता है, ऊपर से पॉम्पलेट भी डालते हो तुम लोग। हम लोग पेपर पढ़े कि पॉम्पलेट देखे? वही पेपर के एडवर्टाइजमेंट ले कंपनी चलत हे भैया, अउ आप मन ला वही कम रेट में भैया पेपर मिल जाथे। कम दाम का मतलब क्या होता है? पेपर में ना कोई डिस्काउंट देता है, ना कोई गिफ्ट देता है। अब आपे मन सोचो ना भैया, जैसे आप मन ह प्रिंट निकलवाए बर जाथो A4 size के, त एक पेज के 10 रुपया लेथे, ते तो पूरा 15-16 पेज कलर रथे भैया। डिस्काउंट कोनो एजेंसी वाला नहीं देवत भैया, अउ डिस्काउंट के बात हे त रद्दी पेपर ल बेच के कुछ पैसा मिल सकथे, ये डिस्काउंट हरे। पेपर कभी इधर पड़ा रहता है, कभी पानी में पड़ा रहता है। हम पेपर को ऐसे करके सुखा के पढ़ते हैं। उस दिन तो सज्जे में पड़ा था। कल से पेपर टाइम में डालना और अच्छे से डालना भाई। कितने बार बोलूंगा तुम लोग को, समझते नहीं हो यार। ठीक है, ठीक है भैया, पेपर काली जल्दी दे दूँ। आज तो आवन दे साले टुरा ला, काली पूरा पेपर फिज गे रिहिसे। वही आवत हे। अरे यार, आज जाके देखे लगा। पेपर देख के डाले कर ना यार, काली पेपर पूरा नाली में निंगे रिहिसे। हो जाथे भैया, कभू कभू गलती का। अरे मोर दादा, गेट में खोल के कर ना, अतिक बड़ गेट हे। आओ भैया, आप देख के डालो। चल दे पेपर ला, पूरा बासी हो जाए तब लाथस। त कोनो धीर लगहा खिसियाथे। कितना देर हो गया, अभी तक पेपर नहीं आया है। आ गया, पेपर वाला आ गया। ठीक से डाला करो, पर सब बिखरा रहता है। उड़ के चले जात हो अंकल, मैं तो डाले हूँ, बने डाले हूँ। हमेशा तो ऐसे ही बोलता है, पर डालता तो वैसे ही है। कल से ठीक से डालूँ अंकल, है ना? कोनो ड्यूटी जाए के टाइम बताथे। इतने देर से लेके आते हो आप लोग पेपर, थोड़ा जल्दी लाया करो ना। सुबह काम रहता है, पढ़ लेते थोड़ा बहुत, उसके बाद अपने काम में निकल जाते हैं हम। तो डहन कुकुर मन ह थोड़ा दौड़ावत रहिस हे। दौड़ के पेपर डालने के लिए कौन बोला है? साइकिल में रहे हों आंटी, तो भी तेरी दौड़ावत रहिस त। हाँ, कल से थोड़ा जल्दी लाना पेपर, क्योंकि बाद में हम लोग को ड्यूटी वगैरह निकलना रहता है। कल से जल्दी लान दूँ आंटी पेपर ला। रहता है। ठीक है बेटा। ठीक है आंटी। हाँ। फेर हमर पेपर बटइया मन के दरद ला कोई पूछइया नइ हे कका। हाँ बेटा, मैं तो अगर हमर काम म देरी हो जाथे, तेकर पूछइया हे, लेकिन ओखर पीछे हम पेपर बटइया मन का टाइम बिताहन, तेखर कोई पूछइया नइ हे कका। रोज बिहनिया मुंधरहा ले जब कोनो सुत के नइ उठे रहय, तब हम पेपर बटइया लड़का मन अपन पेपर ल बांटे बर निकलथन। कोनो संगवारी ह तीर ले आथे, त कोनो ह दुरिहा ले अपन जान ल जोखम म डार के आथे। कोनो करा कुकुर मन ह दौड़ाथे, त कोनो करा अंधियार में बड़े गाड़ी मोटर मन आगू पीछू आथे। तपते धूप के गर्मी रहय, चाहे कड़कड़ाती ठंड के मौसम, बरसात के बादर के गरजना हो, चाहे बरसत पानी हो, बरसत पानी म घलो अपन आप ला भिगा के, पेपर ला ढांक के, पेपर ला पेपर ग्राहक तक पहुंचाथन। हम पेपर बंटइया लड़का मन कभू-कभू बड़े गाड़ी मोटर के झझक म गिर जाथन, त कभू-कभू हमर साइकिल ह परेशान कर देथे। फेर जेन भी स्थिति रहय, हम पेपर बंटइया लड़का मन अपन काम ला बखूबी 12 महीना करथन। फेर हमर दरद ला कोन समझही कका? हम पेपर वाले लड़का उही लड़का हरन, जेखर घर में माँ बाप मन मेहनत मजदूरी करके जीवन यापन करथन, अउ माँ बाप ला मेहनत करत देख हम लड़का मन जेब खर्चा बर काम करथन, या फिर मन में ठान के चलथन कि जिंदगी म कुछ करके आगू बढ़ के नाम कमाना हे। सुबेरे ले पेपर बांटथन, एकर मतलब ये नइ हे कका कि हमर कोई लाज शरम नइ हे। बेटा, हाँ। कका, हम पेपर बंटइया लड़का मन मेहनत अउ संघर्ष करके जीना जानथन। अब आप मन समझथो कका, त आप मन पास बोल परेंव अपन अंतस के बात ला। हाँ बेटा, मैं सब जानथों। महूँ नानपन के ले सब काम करे हूँ बेटा, सब जानथों। ले ठीक हे कका, अउ पेपर बांटना हे, देरी होही, जात हों। हाँ बेटा, ले जा बेटा, जा, सब ठीक हे। तोला देरी होत होही पेपर बांटे बर। जय राम कका। जय राम बेटा, जय राम।